चल रे क्रिस, जल्दी दौड़ा का रे। जा दौड़ा का। देख। चलो रे, चलो ओड़हन चलबो, चलो गरवा लेके आबो, चलो गरवा ल पहुंचा के आबो दे यहाँ ले। चलो ना, खेली पाबो ता। आगे तो। खेली पाबो। छेरी पाहू? हाँ। काकर छेरी? तोर के। चला मैं पवात हूँ छेरी ले। चला। है ना रे? हाँ। का होगे तोलू भैया, मोले या कलाक खले होगिस रे, यही। कोठना में गे रेहेस ना बेटा सुबह सुबह। चलो, चलो निकलो, चलो, चलो उही डाहन तहूँ मन ला खेद के आहूँ फिर। चल दुर्गा मैया, चलबो दइहान। अउ ये भगोड़िन ला इसने बांधथो कि ये खींचथो, वो सुधरेच नहीं है तो कभी जिंदगी में। ए, भागे बिना एकर मने ह नहीं माड़े। अउ का मुड़ी ल हिलात हस? पड़ही एक घाव ना। तोले बने गोंडुल हे। अतना बड़ सियान होके सब ला सिखाना चाहिए, त गलत सलत सिखाथस तें ह। कैसे तोलू भी गोंडुल भैया? चल, चल, चल बेटा, चल। चलो। चल रे दुर्गा मैया, चल तो, चलो, चल रे। ए डोकरी है ना, अभी भगा के ही 8 नहीं बजे रही हो। पूरा पेरा एक साइड हो गए। आगे हो रे, भैंसा शुरू हो। एल धर रे किरिस, एल धर रे। हाँ, चल गैया ल खेदबे अब। देखबे ओकर हाथ में इतना पावर है, दर्द नहीं होए वाला। फिर झटक ली। झूल गए का? अच्छा। चल रे। ला, ला, ला रे, ला रे, आगू में जा, आगू में। मोला जान दे। हो गए भाई, हो गए रे, हो गए, हो गए, हो गए। अच्छा, दे। चल रे किरिस, जल्दी दौड़ा का रे। जा, दौड़ा का। देख रे भाई, देख गाड़ी आ, गाड़ी, गाड़ी। अभी पेरा वाला काम चलते थे संगवारी हो, देख सकते हो पूरा ट्रैक्टर, ट्रैक्टर पेरा आवत हे। जय भोलेनाथ। आओ रे, चलाओ जल्दी आओ। थक गए दाऊ जी? थक गए? चलो, हो गए, हो गए, हो गए। अभी ठंड लगही अभी। ई काले पाँव पर, ई काले। बोलो बजरंग बली की जय। बोल जय। जय। शंकर भगवान की जय। गणपति बप्पा जय। मोरिया। चलो संगवारी हो, काम में जाए बर रेडी हो गए हैं, बस तेल भर लगाना है और निकलना है, खाना वाना धर के, बैग वैग धर। मैं भी जाऊँ इस गाँव ले। कहाँ काम में जाबे ते? कहाँ काम करथस रे? लक्ष्मणा में? तो डब्बल खाना डब्बा नहीं हेरे हों कि हेरे हों? फिर गड़बड़ नहीं हेरे हों का तो देखे लगही, निकाल रहा हूँ शायद ये। ये रोटी दे ना। नहा हस, सुबह नहात रहते, कैसे हो गए? कहाँ है तो पापा, कहाँ है? आजकल नदिया में नहातो नहीं नहा रहे? हैं? नहीं नहाऊँ मैं नदिया में, नाले में नहाता हूँ। ठंड लगथे अब। चल जाओ नहा कहूँ तब खाना दी। सब्जी डब्बा जा दे। रोटी है रूम में। पापा के बेटा खाए बर ते कसे। अरे मतलब ये खाना खाई वो। नानचुन रोटी नानचुन खाई है, दोनों भाई बांट के दौड़त दौड़त। दोनों भाई खाओ। बांट के खाओ। और तोड़ वो आधा दे दे। रा दे रे। रुके रहा। दे तोड़ के। कते खा? ये दे। धर कपड़ा। ते ओला बड़े दे, सो बड़े नहीं खाए वो। ये दे फोकला है ना रे। खाबे। चलो नहाए जाओ तुमन। खाबे त नहीं खाते, बता बने से। अब फेंक दे तब एक झारा। इतना जोरों। आ भूरी बेटी मोरी टूरी कैसे बैठे, ये भी टूरी है, देख तो रे। चलो संगवारी हो, घर पहुंच गए अभी, है ना। तो अपन मन बनाए दे रहे हैं पंखा, झोला भी ला चुके हों मैं। देख, ऑटोमेटिक बंद हो जाथे दरवाजा। ते पंखा ला भी अभी नहीं, काली लगाबो सुबह में। अभी फिलहाल गोड़ हाथ धोथन और ओकर कवर भी एक ठन बचे रहिस ना हम बोट के, वहू ला लाहूँ तो ओला अभी लगा देबो अपन मन। तो ओला कति कर रखो, समझ नहीं आते। माँ, ओ, कोई नहीं लगथे घर में। तो एमे लगाना है संगवारी हो कवर जो बचे हे तेमे। और यहाँ हम देखो पूरा पेरा भरा गे रूम में, है ना। काबर बचे ऊपर के ला ना पूरा भरत ले भरेन और बच गे तेला इहाँ ला के धर देन, ताकि डायरेक्ट देत बन जाए यहीं से। त अभी कवर लाहन तेला लगा देथन, कुछ इस प्रकार से हे कवर हे ना दो ठो, यहाँ पे लगा देबो इस प्रकार से। एक ठो लग गे, एक ठो लग गे कामयाब। कांख पात के एदे लगात हों त ते बीच में आके डिस्टर्ब करत हस ते ह। कैसे लगाऊं? मोबाइल ला धरत हों दे। धर। अब देख, अब कैसे नहीं संगवारी हो, कांख कांख के लगावत हे दे। तो वो डहन ले दुरिहा ले दिखा ना, अभी दिखा दे। मेरे से लगा देगा। मोबाइल ला धरे नहीं आय संगवारी हो, कैमरा ला धर ले रहिस हे आधा, इसने वीडियो खराब हो गई। वो पंखा ला हों बना के, काली लगाएंगे उसको सुबह, ठीक है। अभी आप मेरे लिए खाना वाना की व्यवस्था करो। भूसड़ी चाटथे संगवारी हो, रात कन एकदम बुन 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 करथे, इतना दिमाग खराब। रात कन 12-1 बजे, 2 बजे उठ के मोला अगरबत्ती जलाए लगथे, का बताऊं? काला? अभी टाइम लगही वो, वो ऊपर में टांगना है, ये करनी, इसने भुइयां में नहीं चलाना है। हाँ, तो पहले मोला खाना दे ले ले, ड्राइंग बनाए जाहूँ, सुबह लगाएंगे, अभी टाइम नहीं है मोर पास। चलो संगवारी हो, मुंह कान धो डरेन, गोड़ हाथ धो डरेन, अब खाबो खाना। यहाँ पे निकल गए टमाटर के चटनी मस्त। खाथन फिर आप ला मिलथन, काबर कि आज ड्राइंग ला समापन करबो, इसे सोचे हों, जो बनात हों तेला, है ना। लेकिन देखथन कतना हो पाथे, ते समय भी थोड़ा ज़्यादा हो गए है अभी, है ना, थोड़ा से काम से रुक गए रहों तो समय थोड़ा से ज़्यादा हो गए है। तो अभी खाथन फिर आप ला मिलथन, गोड़ हाथ खजवा के। ठंड भी लगत हे संगवारी हो, आज मस्त मौसम, सुरसुर सुरसुर हवा चलत रहिस हे, लेकिन अच्छा भी लगथे ठंड के दिन में। नो? हाँ, गुटु मुटु सुते रहो बोले है। देखो, और गरम गरम भात हो जाए ना रात कन, तो बिकट मजा आ जाथे। तो चलो, अभी खाए के बाद मिलथन आप मन ला, टुहू टुहू दिखा के फिर। ए, सुत गे टूरी? बेंदरी? ए, चुरदुंग लाल। ई कल से बरस घसबे, तें बरस नहीं घसे, तोर दांत पीला दिखत मोला। बुरी, तोर दांत ला दिखात बे ती। ई, एकर उज्जर हे का? ते सुत जाए। तो चलो संगवारी हो, ड्राइंग रूम में आ गए। अब आगे ड्राइंग आप मन ला दिखात हों पहली तो, तेकर बाद फिर आगे ला स्टार्ट करबो। अभी कुछ इतना बने है ना, तो अभी नीचे पोर्शन ला बनाना है, बनियाइल हो गए, है ना, और ओकर हाथ और छाती के बाल और छाती ला। तो चलो बनाए के बाद आप ला दिखात हों किस प्रकार से दिखथे, आप मन बने रहो। तो संगवारी, फाइनली ड्राइंग फिनिश हो गए है, लेकिन पूरा अभी काम बचे, मेन काम। काबर कि इतना तो बना चुके हैं अपन मन ह, देख सकते हो कुछ इस प्रकार से लगत अभी, है ना, ये दे। लेकिन आइट साइड के जो है रेफरेंस मन ना, जो कि आउटलाइन दे रहे हैं अपन मन ह, डिब्बा खींचे हैं, ग्रिड बना हन, ते मतलब पूरा साफ करे लगही मन, जैसे कि धब्बा धब्बा दिखे, पूरा साफ करके क्लीन करे लगही। चलो संगवारी हो, ड्राइंग कंप्लीट करके मैं आ गए हूँ, है ना, थोड़ा से मेटाए वेटाए बचे रहिस हे, तो ओला काली करबो अपन मन सुबेल भिड़ के, है ना। फिलहाल अभी व्लॉग एंड करथन, आप मन काली देखू किस प्रकार से लगही ड्राइंग ह बने के बाद, है ना। तो आज के लिए बस इतना ही, और नेक्स्ट वीडियो के साथ मिलथन संगवारी हो। आज के वीडियो आप ला कइसे लगिस कमेंट करके बिल्कुल बताओ, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो, और ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर कमेंट ज़्यादा से ज़्यादा कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।